चालू हे। चालू, चालू। या। अब छरियर खन। हाँ, या। हाँ। हाँ, या। जब जाथे ते नाम। हाँ, या। हाँ, टंटू के लड़का है, या। हाँ, ठकरू कहाथे तो। हैं? हाँ, ये। हाँ। भाई, ये समझ के सुनाई के नहीं है। एक कान नहीं है तो कहाँ से सुन गई भाई? एक कान रहा है, लेकिन आवत ले माड़ा कुत्ता खाई गे रे। पूरा विटामिन चीज खा गए रे। हाँ रे। हाँ, बताई दे। जो कुत्ते है, जो कुत्ते है रे। हाँ, या। हाँ। अउ नरेश अस्पताल खोल ही करी। खोलना होही त अइसन लगथे। एम्बुलेंस तीर देते। ए डोकरी के ले जाते, भर्ती कर देते, रुक जाएगा रे। मोर समझ में आवत हे दाऊ। ये कौन सी भाषा बता रहे भाई, एक समझ में नहीं आ रही है यार। अरे नहीं रे, का बीमार है वो, का रे बीमार। अच्छा। वो पहले ही ऐसे लकवास मार देना। जीजी का? एक ही आदमी का। अच्छा। वैसे नहीं ये था, वही गई। हाँ, या। दादा इंग्लिश है बताथे, जो उर्दू है, जो मराठी है, संस्कृत है, जो गोंडी भाषा बोलत नहीं पूछने। अरे माता जी, कहाँ से आ रहे हैं? अच्छा से बता दे। ये पारसी में कहीं।